नेपाबी तेगु तजिगु नख मोनी नख कोचागुदु देदस कौलाथु पारुखुनु नलासा पिना सुरुचिगु मोनी नख कौलाथु पुनी कति पुनी खुनु कोचाइगु ख मोनी नखले विशेष याना नवदुर्गा भवानीया पूजा आराधना यागुलिसे नवरथ बनेगु याई अथे कौलाथु सप्तमी खुनु फुलपाती दुकाइगु खसा महाअष्टमी खुनु थगु छेया ज्यावत आगमे थापना याना थाप हनिसा बहनी सक्ले छेजपे चोना कुची बेनया हनिगु ख अथे महानवमी खुनु स्याकुत्याकु नख हनी विशेष याना स्याकुत्याकु खुनु स्वनिगाई थिथि थासे चोपी अजिमा द्यत पूजा यागु नाप नाप थगु कल कारखानाई मसिन सवारी साधन तन पूजा यागु याई अथे मोनी नख या मुदी कथ दशमी खुनु चाल हनीगु ख थोखुनु थगु छेया थकालिया लात सिन तिना सुवा फेगु चलन दोसा अथे थ तिथि पिनिगु लात न सिन तिना सुवा क्यागु परम्परा दु थथे सिन तिगुलिसे सुवा क्यागु क्रम पुनि तक जी अथे चाल खुनु सोनिकै थिथि थास पायो पिया वया पायो जात्रा याइगु खासा कौलाथो एकादशी खुनु यया अस्ने चोपिनिगु चाल याइगु परम्परा दु मोनिया चोले सोनिगै थिथि शक्तिपीठ देगले भक्तजन्त मोमोजुइगु खासा मोनी नखाए त देवी दुर्गा भवानी महिषासुर बध यागुली असत्य या त बुका सत्य या जिजुगु ताका तुगु नख नेपामी तेस बाची यंकहे तजिक हनिगु ख